यह एक पुराणी मिसाल, लगभग 100 साल हो गए होंगे इस मिसाल नै, जो बड्ड्यां पै सुणते आए, उन बड्ड्यां नै तो देख्या साल। एक कर्ण मास्टर, वो कर्ण सिंह था, उसका बाप था खिम्मा, खंडेराम पड़े सै। उस खिम्मे की बहू नै अपणा द्योर, तेरा 4 साल का था, 5 साल का था, 6 का, वो रात नै सोते कुएं में गेर दिया। बाबे की कुटिया थी, बाबे नै खुड़का सुण्या। जब तो गाम की बसासत भी इतनी नहीं थी, हाँ। तो उड़ै तै भाज के बाबा आया सै, गाम में रुक्का मार्या, आड़ के गाम राम, कोए कुआं में ढे पड़्या अर संभालो। तो जब कड़े इसे साधन थे कि भाई, जब तो लालटेन पालटेन किते तै ली, दो एक लालटेन ले, जोड़े जाड़े लिए, जाके कुआं में देख्या, उननै भी कम तै कम आधा घंटा तो लाग गया होगा। तो न्यू का न्यू जिंदा पाया कुएं में, 5-6 साल का बालक। उसके, वो स्याणे आदमी बताया करते, उसकी कड़ कड़ भीज रही थी, ऊपर छाती पर आगला हिस्सा कुर्ते का, और सूखा था कति। थानेदार पै बात पहुंच गई थाना में। थानेदार आ गया, पूछ्या, हो भाई, तू किसनै गेर्या? अक मेरी भाभी नै। फिर बच्या कैसे? न्यू बोल्या, डाढ़ी आला बाबा हथेली पै ले रहा अपने। तो भगवान तो उड़ै प्रगट होया सै। बिल्कुल सही है, जो बचाने वाला है वो बड़ा दूर है। हाँ, तो भाई, वो शक्ति हर जगह है, उसका स्मरण करो, किते जाण की जरूरत नहीं सै। गंगा जमुना 68 तीर्थ नहीं समुंदर खारे में, कथा कीर्तन जलसे सत्संग ना कहीं इस बेड़े सारे में। इधर उधर टक्कर मारे में क्यों आयु का नाश करे, जिसनै ढूंढ्या चाहवै सै वो तेरे भवन में वास करे। तो या सच्चाई है। या सच्चाई है। घट घट में रम्या होया है। हर जगह, कोई जगह खाली नहीं जड़ै वो ना हो। वो शक्ति हर जगह काम करे।